ये क्या कर रहे हो मोहित भाई आप हरकत? संगवारी हो, नमस्कार और जय जोहार। आप सब झन ला मैं बताना चाहत हूँ, मोहित साहू जी एक छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माता निर्देशक हवय, जेकर वीडियो बहुत ज़्यादा सोशल मीडिया में भी वायरल होवत हे, जो कि एक लड़की के साथ में बेरहमी से मारपीट करे हवय। और वही वीडियो अभी ना इतना ज़्यादा वायरल होवत हे भाई कि लोगन मन देखत हे ना, जेन काम करे के जेकर ऊपर इच्छा जागत हे, तेनो अब दहल चुके हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, जानकारी के मुताबिक मिले हवय कि लड़की ला बाहर लेगे रहिस हवय और ओकर साथ शादी करिस हवय। जब छत्तीसगढ़ लाइस हवय, त ओहा रेंट के रूम म रखे रहिस हवय और घर ले जाए के जब बात होइस हवय, तब जाके ओखर मन के बीच म कुछ बात होए, जेकर वजह से अतका ज्यादा बवाल उचे हवय, ऐसे जानकारी मिलत हे। अब वो काय, कैसे, का कारण होइस हे, ओला तो अब समय बताही और साथ ही साथ ओकर ऊपर जो कार्रवाई होवत हे, तेन ह बताही। मगर संगवारी हो, सबसे बड़े सवाल अब ये उठथे कि मोहित साहू जी, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माता निर्देशक होते हुए भी एक लड़की के साथ इतना बेरहमी से मारपीट करे हवय, और जेन आदमी काम करना चाहथे, तेन ह ये वीडियो ल देखे के बाद ना पूरी तरह से दहल चुके हे हवय। उखरो मन म अब जागत हवय कि मोरो साथ कहीं ना ये हो जाए, ऐसे करके। तो आप मन के का राय हवय, एला कमेंट म बताहू। और साथ ही साथ भाई, मोहित साहू जी के जेन करतूत हवय, वो सामने म आखिरकार आ ही गए वीडियो के माध्यम से। अब काय, कैसे, ओला तो अब समय बताही। तो आप मन के का राय हवय, एला कमेंट म जल्दी जल्दी बताओ। मगर जो भी करिस हे, बहुत गलत करिस हवय।